धोक लागू माँ। अरे मां बेटी, मां चिरकली, आईगी तू? ई आ गया ननद बाईसा पाछा, अबे मारो जीणो हराम कर दई। अरे भाभी सा। अरे जीजी, थे आई गया, धोक लागू। अरे मारा भाया, थू अतरो कीकण थाको, एड़ो पतलो कीकण पड़ियो? लाग्या भाभी खून घणो पीवे। थने का रोटी वोटी खवाणे कि नी खवाणे? हेंग आई चेप जाती वई। ने कोई थू इतो लुगाई रे कहणा में हाले, इतो जोर रो गुलाम वणने रेवा री जरूरत कोनी। थू मौज करनी, अने देण नी करनी। अरे जीजी, मैं तो कोई थाकू कोनी, मैं तो है जेड़ो जेड़ो हूँ, मैं तो एकदम फिट हूँ। वा अबे मैं जाऊँ, मारे दुकान रो मोड़ो वे, थे वातो करो। अरे भाभी, वटे ऊबा ऊबा को देखो रिया? अटने आओ, मैं मोटी नणंद हूँ, पगे लागो मारे। पगे लागू बाईसा। अरे थोड़ा हावळ पगे लागो नी, थोने को पगे लागणो ही नी आवे कोई, थोरे माँ पगे लागणो ही नी हिकायो कोई? थोड़ा हावळ दाबो, हाथ रो हलको ही नी आयो भाई। थोड़ा हावळ पगे लागणो, लुगायां में जाओ नी यूं पगे लागे जद कोई कई कि उवाळड़ी ने पगे लागणो नी आवे। थे को तो बाईसा पग रे हाथे हाथे गळो ही दबाई दूं थोरो। कोई बोलो रे भाभी सा एड़ा होळे होळे? अरे पगे लाग लाग ने मारी कमर ही टूटी पड़े री है, वा तो केवीजे कोनी थऊ। वाह सा वाह, सुवाग भाग अमर रो, ने मारो भाई हाजो रो रे, तू कम तळा कर थोड़ी। ने ओ को भाभी सा, हाँ बोंडा बळद कीकण हो, हाथों में मुठे नी परीजे कोई? कोई मारो भाई थोने मुठे लाइन नी दे कोई? अरे ना ओ बाईसा, काले इस मेला मूं लायो तो 250 रुपया रो मुठियो, वो तो कोई मैं आटो मोल री थी जो खराब होवे, नवो लायो जण खोलियो। हाँ तो खराब वे तो कोई वियो, बोंडा रो सोखा लागे कोई, टाइम माथे पासो पहरीजे कोनी, आटो मोलतो ही पहरनो पासो। लईने क्यों नी दई मारो भाई, पकोड़ा तळे ज्यूं तळता वो, जे लईन नी दे तो का करे? यूं नी के हाथों मुठे पहरूं, गळा में आड़ बीजी पहर ने राखूं। अरे बाईसा, अबे एड़ा तपणा में कुण पहरे? मन तो हुआवीस कोनी, एड़ा तपणा में कोई आड़ पहरीजे के? कोई आड़ पहरीजे ने कोई कंठी पहरीजे ने कोई मुठे पहरीजे, मैं तो मारा एड़ा नखरा नी वे। वा, अबे थे यूं बताओ, थोरे रोटी लाई दूं के? क्यों, मैं को भूखी आई जो आवती ने रोटी लावे री है? थोड़ा घणा अकल है कि नी? लखण दीदा कि नी दीदा थोड़ा घणा? जईन सा कॉफी पूछे के रोटी लाई दूं कोई? रोटी टाइम वे जणू क्यों रोटी लाई दूं कोई? वा नी लावणी तो मारे कोई। रोटी फसपी खाऊं पहले, कोई सा वणा, कॉफी वणा। सा कॉफी थे पहले केने आवणो सी, जे दूध राखी कोनी, मारे दूध है तो जो जमाई दियो। अरे बीनणी, राख्यो नी, वो लोटा में पड़ियो नी। अरे सासू जी, कोई राख्यो नी, थे कंजूसपणो करो, लोटा रो सोरा राख्यो, वो कोई पी फसे। वा तू अबे अतरी आगती मत वे, नी वे तो थैली दूध लई दे। बाईसा, सा वा रेवा दो, एड़ो तपणा में थे रोटी खाई लो। वा पोसमी ने ढबे ने रोटी पी लईजे। बाईसा, पासा कदी जाओ रिया? भाई, ये अईने बैठी कोनी वंती, पहला पूछे पासा कद जाओ। अजे माँ बाप बैठा जदी थे भोजाई यूं करो ने फसो को राखो थे, फसो को नणदों ने बुलाओ? अरे बाईसा, मने कोई ठा, मन लागो के अभी पासो जाणो वे तो जो मैं के फटाफट रोटी बीजो परोस लूं, भातो बीजो बोंद दूं, कोई वे करावणो वे जो बाहर काढ दूं। अरे भाभी सा, थे अतरी देण मत करो, मैं तो अजे मीनो भरियो रहूं। को बात करो बाईसा, थे मीनो भरियो तोड़ो? कोई कियो भाभी? अरे मैं तो यूं कहूं के थे मीनो भरियो रो, केड़ी बढ़िया बात है। हाँ वाह, हिल मिल ने काम करो न, मजा करो न, वातो करो न। आ बीनणी, अबे वातो कम कर ने फटाफट रोटी लाव ने, भूख लागी वई। बस में आई ने थाकी फसी। हाँ, लाऊ री हूँ। ओ कोई भाभी, एड़ो कीकण रसोड़ो पड़ियो? ओ हेंग अतरो विकड़वाड़ो कीकण पड़ियो? ने ए यूं कीकण बर्तन धोया? थोड़ा साफ धोया करो बर्तन। ओ कोई लागोड़ो है? थन को बर्तन ही धोवणा नी आवे कोई? अरे थोड़ो घणो घर ने साफ राखा करो। अरे बाईसा, थोने मने ताना दीदो वगर को रोटी नी भावे कोई? अजे काम करू री हूँ, रसोई साफ करू री हूँ, रोटी हाक करने तो बैठी थोड़ी ना हूँ, करू री हूँ, धोऊ री हूँ बर्तन ही। थे यूं घोचा क्यों करो इतरा? मारे कोई, मैं तो कियो हूँ, मने एड़ा हुआवे कोनी। मैं अठे रहूँ तो थोड़ी साफ सफाई करने राखणी, मने एड़ा पसंद नी एड़ा विकड़वाड़ा ने बीजा ने। मन तो मारे एड़ा में घुटन वेवे। तो थे जीजाजी ने फोन करो कि मैं करूँ? हैं? अरे फसन घुटन वे री तो लेवा पा आई थोने। अरे भाभी, जितनी जुबान हलाओ, अतरो हाथ हलावता हो नी तो घर एकदम चकाचक वे। मैं कवारी हती जण घर केड़ो राखती थोन ठा, एक माखी अटनो नी भिनकती, कचरो कटी नी दिखतो। अरे ओंगणो तो एड़ो वेतो कि जीप घसीट देता के तो एक कचरो नी लागतो। वा जे थे आया ही सो तो 4 दन पछे सकासा कर दो नी, मैं ही देखूं केड़ो करो। ओहो, मैं तो काम करे नहीं कोई, मैं तो मारे हावरे में घणो ही काम करूं। 4 दन रेमो खावन आई हूँ, मजा करूं, अठे रेस्ट करूं। ए यूं को बर्तन जमाएड़ा, ए गवारो वे जो, ए गिलासो माथे गिलासो न, ए देसी लोगों को, एड़ा को यूं जमावीजे? मोर तो मोर सो वे तो देसी, थोने अतरो ही जीव बळे तो थे थोर हावरे जा सको। अरे भाभी, ओ मारो ही घर है, रे रेन को जाओ पा, जाओ पा करो रिया, क्यों जाऊं मैं? हुणो, ओ कानो हाग बनायो, ओ हाग मन नी भावे, कोई बीजो हाग बनाई ने गरमा गरम रोटी बनाई लेना आओ, मैं बाई कन बैठी हूँ जब तक लेना आओ। हुकुम तो यूं हलावे ज्यूं मारी नणंद नी, मारी हऊ है के दादिया हऊ है, ज्यूं हुकुम हलावे। इनोने गरमा गरम रोटी सीजे, मन करे रोटी में गरमा गरम खीरो गालने दे दूं, पछे कदी मोंगे गरमा गरम रोटी। कोई करूं, बैठी बैठी आवड़ी कोनी रियो। ये भाभी साफ सफाई तो बढ़िया राखे ने कटने कोई कहूं अबे, कीकण कोई लड़ाई करूं। वटने देखूं ऊसो नीसो कटी, ओ थारी वो वटने ऊसो एड़ो झाड़ो लटके रियो। भाभी, ओ भाभी, कटने गया, अटने आओ। हाँ बाईसा, क्यों इता आखता वेन बुलाओ हो? अरे भाभी, वो वटीने भाळो, वटीने वो ऊसो कोई लटके रियो झाड़ो। थे हेंग दिन घर में बैठा बैठा का करो, साफ सफाई नी राखीजे? कटीने बाईजी, होमवार ने तो सफाई कीधी थी, कटने झाड़ो लटके? अरे वो ऊसो भाळो, ऊसो हुलो देखो, आंख्यों नी वे चश्मा लगावो। ओ वटीने के? हाँ, वो एक वो वंदन काले नंगे आयो तो मैं लेती लेती भूल गई। अरे बाईसा, वो तो मैं साफ कर दूं, वो रह गयो वईला। अरे यूं कीकण रह गयो वई? मैं रहती तो एक झाड़ो नी आवा देती ना, को हालत कीदे घर रो, यूं घर राखीजे? मारे घर आइन देखजे, मारे हावरा में चकाचक रे, कटी एक झाड़ो के कटी एक कसरो के फूंदो नी लादे। अरे बाईसा, रह गयो तो रह गयो, अबे यूं क्यों हाका करो? थे तो मने नी वे तो तळे ने भी खाओ। ठीक है, कोई नी। अरे बींदणी, कोई व्यो, क्यों इतनी आखती वेन बोले री है, कोई कियो छोरी ने? अरे पापा, मैं तो कोई नी कियो, मैं तो भाभी ने कियो कि थोड़ा हाथों में चूड़ियों पहरा करो, गळा में वो पहरा करो हार बीजा, ने ए जको मने नी वे जतरा भूंडा बोलिया। अरे बींदणी, थने ठा है नणंद कुण है? नणंद रे बारे में को ठा पड़े थने जो यूं बोले री है? अरे नणंद, नणंद वा प्राणी है जको चावे कि वींद तो वने वश में रेवे, बाकी वनो भाई भोजाई री एक बात नी हुणे, थोड़ो घणो ही कहणो नी करणो चीजे। बींदणी वेरे हुण तू, बींदणी नणंद वा प्राणी है जो छोटी वे के बड़ी हो, जो वने भाभी माथे सासू ही नी, दादिया सासू वाला हुक्म चलावणो चावे। और नणंद वा प्राणी रो नाम है जको खुद तो खुद री हऊ हाथे लड़ती ही नी धापे, ने भोजाई ने हिकावे हऊ हाथे होरो रहणो अन हऊ हाथे बोलणो कोनी ने लड़ायो नी करणी ने। अरे नणंद वण प्राणी रो नाम है जो खुद ने तो कोई नी आवे सासरा में कीकण रहणो ने भोजाई ने शिक्षा देवे। अरे बापू, थे कोई कह रिया? अरे मैं थारो थोड़ी ना कियो, मैं हैंग नणदा री बात तो करूं। बापू, मने ठा है थे मारी स बात करो। बेटा, मैं तो सही कहूँ, थे चाहो कि भोजायो थाऊ राखे तो थे ही भोजायो राखो, ने अतरी पीरा री पंचायतियों नी करनी, रोज फोन कर करने नी पूछनो कि भोजाई कोई कीधो न भाई कोई कीधो न कोई कियो ने। थे दो दन आवो, शांति हूँ रहणो, हुकू रहणो, इनोरा हाले ज्यूं हाला देणो, थे क्यों वसे वसे पंचायती करनो, कोई करे न कोई नी करने, सुकू रहणो ने राजी बोलनो। देख बेटा, मैं थारा माँ बाप आज हो ने काले नी, थारो पीर वास तो थारे भाई भाभी हूँ स रही, थे भाई भाभी हूँ सोको वणाइन राखो। देख बेटा, पीर में व्यवहार एड़ो राखणो कि टाबरे ही दौड़ता आवे हमें के बुआ आई, बुआ आई, ने भोजायो ही वाट जोवे कि नणंद बाईसा कदी आई, नणंद बाईसा कदी आई, दरवाजा माथे ऊभी ऊभी। हाँ बापू, थे सही कियो, मने माफ करजो। आओ भाभी, गळे लाग जाओ।